टीम लगाते ना गहराया देते ना का इंटरमीडिएट लगाने का लगे जैसे महीने महीने में बिल लिखने लगे जैसे वो बिल बन हो जाएगा। अभी ये कंप्यूटर सिस्टम में सब कुछ हो जाएगा, पूरा में बैठ के जगह में ऑफिस में बैठ के आपको मोबाइल में मैसेज आ जाएगा, सब कुछ आ जाएगा। शुद्ध ये वाई फाई का मॉडल लगा देगा ना हो जाते समझा। एक रूम আর একটা এরকম এক এক সিস্টেমে মজা লাগাই দিয়েছে মিটার আজি ডিজিটাল সৌদি আরব এই আর এক মিটার মিটারে মিটারে ভাড়া গেছে এসব কোম্পানির লোক বাড়ি আসে এরা মিটার হিসাব করতেছে কাটা কটা নিব এলে খারাপ সালা শহর যে দুবাই বইয়ের যে কামে যাওয়ার লাগে ও নিচে কবুতর ওকে আল্লাহ হাফেজ।